बापू के दौरा लेते निकल जइहा हो। अरे माई बापू के दौरा लेते निकल जइहा हो। नया नया कपड़वा पेनी मिले घाटे पर अइहा हो। नया नया कपड़वा पेनी मिले घाटे पर अइहा हो। ढेर दिन से सफरल बानी घाटे पे मिले के, रहेला बेचैनी हरदम हमारा त दिले के। ढेर दिन से सफरल बानी घाटे पे मिले के, रहेला बेचैनी हरदम हमारा त दिले के। मेकअप से कप मार के तू दीने में आइहा हो। मेकअप से कप मार के तू दीने में आइहा हो। नया नया कपड़वा पेनी मिले घाटे पर अइहा हो। नया नया कपड़वा पेनी मिले घाटे पर अइहा हो। राइटर प्रदीप जानू करी है तोहर बेट हो। छठी माई के कृपा होई शादी सेट हो। राइटर प्रदीप जानू करी है तोहर बेट हो। छठी माई के कृपा होई शादी सेट हो। सोहन साजन सेंट वेंट झाड़ी के अइहा हो। सोहन साजन सेंट वेंट झाड़ी के अइहा हो। नया नया कपड़वा पेनी मिले घाटे पर अइहा हो। नया नया कपड़वा पेनी मिले घाटे पर अइहा हो। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।